तो भैया रउआ सबके बतला दी कि खेसारी लाल यादव के राइटर जौन की पवन पांडे के गाना लिखल पावर स्टार पवन भैया लेके आ रहल बन। जी हाँ, रउआ लोग के बतला दी भैया कि देवी गीत पावर स्टार पवन भैया के साथ माने पवन पांडे यानी खेसारी लाल के राइटर कहे जाए वाला पवन पांडे जी के गाना पवन सिंह लेके आवत है। रउआ सबके बतला दी भैया कि देवी गीत के टाइटल बा कोयलिया धीरे बोला हो। जी हाँ, गाना के टाइटल भैया इतना मस्त बात है, गाना अब कितना मस्त है कल हमनी के पता चल जाई 6 बजे के बाद। जी हाँ, रउआ सबके बतला दी भैया कि गाना के टाइटल बा कोयलिया धीरे बोला हो। ये गाना के गले बनी पावर स्टार पवन भैया, काहे कि भैया गाना सोलो बा, अकेले पावर स्टार पवन भैया गले बनी ये गाना के। लोगों से बतला दी भैया कि ये गाना के लिखल बनी पवन पांडे जी, म्यूजिक दिले बनी छोटू रावत जी। जी हाँ, आगे बता दी भैया लोग के कि गाना आवेला बा एंगल म्यूजिक से। जी हाँ, एंगल म्यूजिक से गाना आई रहोगा सबके कले यानी 20 अक्टूबर के सुबह 6 बजे। जी हाँ, तो याद करके रख ली लोगन भैया, कले 20 अक्टूबर के सुबह 6 बजे रहोगा सबके एंगल म्यूजिक पर ही गाना आवेला बा, जौना गाना के टाइटल बा भैया कोयलिया धीरे बोला हो, जौन की पावर स्टार पवन भैया अकेले ही गाना के सजौले बनी अपना मुंह से। तो भैया गाना के प्यार आशीर्वाद देवेला रहोगा लोग, कले सुबह उठ जाए और भैया गाना सुने प्यार आशीर्वाद दे, कमेंट करके भैया जरूर बतला गाना कैसा लागला। तो मिला था अगला वीडियो में, तब तक नमस्कार।